नमस्कार शुभ सकाळ। आज हूँ अक्टोबर मास 31 तारीख मंगलवार। आज सकाळ देश विदेश आरंभ करी तथा राज्यर किछि बछा बछा गुरुत्वपूर्ण खबर गुड़िक आसतु नजर पकेबा। एबे थरिलाणी सारा ओडिशा 2 ରୁ 4 डिग्री ह्रास पाइला एणिकी तापमात्रा। आसंता 1 ରୁ राज्य में हालुका वर्षार संभावना रही। ओडिशा छुईंची पहली शीत। मेघमुक्त आकाश सहित राज्य में पहली शीतर स्पर्श अनुभूत होउछि। केवल शीत नुहे सकाळु घन कुहुडीर आस्तरण देखा मिलुछि। फुलबाणी जी उदयगिरी और कोरापुट और दारिंगबाड़र तापमात्रा 15 डिग्री तले रहुछि। सेपरि राजधानी भुवनेश्वर तापमात्रा 20 डिग्री तले थिबा सूचना मिली। कोरापुटे तापमात्रा 13.8 थिबा बेले कटक में 20.2 डिग्री रही। अन्य पक्षरे आसंता 1 तारिखर राज्य में हालुका वर्षार संभावना थिबा पाणीपाग विभाग सूचना देइछि। बंगोपसागर ठंडा पवन बहिबार संभावना थिबा बेले एहार प्रभाव में दक्षिण ओडिशा रे वर्षार संभावना रही। 3 तारिख जाए पाग कोहला रहे बोली आकलन मध्य करा जायछि। पाणीपाग विभागर सूचना अनुसार उदयगिरी रे तापमात्रा 13.5 डिग्री रहिबा बेले फुलबाणी और दारिंगबाड़ी रे 14 डिग्री एवं सिमिलीगुड़ा रे 15 डिग्री और अनुगुल भवानीपाटना रे 16 डिग्री, केन्दुझर रे 16.4 डिग्री, सोनपुर रे 16.9 डिग्री, नवरंगपुर रे 17.4 डिग्री और राउरकेला रे 18.2 डिग्री तापमात्रा रेकर्ड होइछि। आगको शीतर प्रभाव अधिक रहिबो बोली विभाग पक्षरु सूचना मध्य मिलिछि। एबे पियाजर निर्वाचन सहित कौन कनेक्शन रही। महंगा माड़ अनेक सरकार को कर सारी क्लीन बोल्ड। 5टी राज्य मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगढ़, मिजोराम और तेलंगाना विधानसभा निर्वाचन मध्य पियाज दर महंगा होगा क्षमतार सरकार को आखिरे लुह आनी। देश सारा एवं पियाज दर को नहीं चर्चा होगा आरंभ होइछि। देश में रविवार 29 अक्टोबर पियाज दाम 83 टंकार पहुंची। यह छड़ा अनेक सहर में यार मूल्य 100 टंकार पहुंचे। निर्वाचनी क्षेत्र मध्य प्रदेश में पियाज मूल्य 44.28 टंकार पहुंची सारी। राजस्थान में 34 टंका होइछि। छत्तीसगढ़ में 42 और मिजोराम में 65 और तेलंगाना में 38 टंका किलो पिछा दर रही। किसी दिन परिबा मार्केट दर पर शांत थिबा बेले पुणी यह अधिक होई उठिछि। दीपावली पूर्व परिबा महंगा होगा सरकार चिंतार कारण पलटि। 1998 भारतीय जनता पार्टी दिल्ली राज्यर सरकार को तांका क्षमता हराइबाको पड़िथिला। सही वर्ष दिल्ली रे पियाज दर 60 टंका थिला। 12 अक्टोबर 1998 न्यूयॉर्क टाइम रे पियाज दर को नहीं खबर मध्य प्रकाश पाइथिला, जेउथरे पियाज को भारतर सबुठारु विवादीय बोली कुहा जाइथिला। एबे नवेम्बर रु आरंभ हेबो मिशन ऑलिव। एथिपाई वन विभाग चलाइछि प्रस्तुते। नवेम्बर 1 तारिख रु मे मास 31 तारिख पर्यंत धामरा ठारू देवी मुहाणा पर्यंत समुद्र कूल ठारू 20 किलोमीटर पर्यंत डंगा चलाचल माछ धरा उपरे कटकणा जारी होइछि। कारण केन्द्रापड़ा जिलार सामुद्रिक अभयारण्य गहिर मथा को सुरक्षित मनेक वंश वृद्धि करने को समुद्र हजार हजार संख्यार कईछ मैंने आसते। 1997 मसीह सामुद्रिक अभयारण्य भाव में घोषणा कर कईछ मैंने यह स्थान को सुरक्षित भाव एठाकू आसती। तेबे एने वन विभाग प्रस्तुति शेष होइछि। एठारे कईछ मानक सुरक्षा देवाकू कैंप मध्य प्रस्तुत करा जायछि। एबे OSEPA जारी कला पुणी एक गुरुत्वपूर्ण नोटिस। कनिष्ठ शिक्षक पद पर आवेदन करथिबा प्रार्थीक पई विशेष एणिकी सूचना। ओडिशा विद्यालय शिक्षा कार्यक्रम प्राधिकरण पक्षरु प्रकाश पाइथिबा 20,000 कनिष्ठ शिक्षक नियुक्ति को नहीं आसी एक गुरुत्वपूर्ण खबर। सेप्टेम्बर मास 31 रु सेप्टेम्बर मास 13 रु अक्टोबर मास 10 तारिख पर्यंत एथिपई प्रार्थी माने ऑनलाइन आवेदन करथिले। आसंता डिसेम्बर मास सुधा एही नियुक्ति समाप्त हेबा पई लक्ष्य करा जायछि। तेबे आसंता मास 3 तारिख रु कनिष्ठ शिक्षक परीक्षा कंप्यूटर बेस टेस्ट मोड रे आरंभ हेबाकू जाउथिबा बेले एहा मध्यरे ओएसपा पक्षरु एक समस्त प्रार्थीक पई एक विशेष सूचना जारी करिछि। गत 23 तारिख ठारू प्रार्थीक पई ई एडमिट कार्ड डाउनलोड लिंक ओएसपी वेबसाइट रे मध्य उपलब्ध रहिबो। एहा पूर्वरु मध्य ओएसपा पक्षरु प्रार्थीक पई एक विज्ञप्ति मध्य जारी होइछि। सूचना अनुसार एडमिट कार्ड रे उल्लेख थिबा परीक्षार दिन, समय और परीक्षा केन्द्रर नाम को सुनिश्चित करने को कहुଯାଇଛି। फल प्रार्थी माने यथा समय परीक्षा केन्द्र में पहुंची पारे। ई एडमिट कार्ड और परीक्षा संबंधी समस्यार समाधान पर ओएसपा ऑफिस कार्यालय परिसर में एक हेल्प डेस्क खोल जाइए, जहाँकि सकाल 10 रु अपराह 5:30 पर्यंत खोला रहुछि। एसहित आपण मैंने जोगाजोग करेंगे। एणिकी कृषि वैज्ञानिक भयंकर रिपोर्ट खाद्य शस्य और पनीपरिबार रहिथिबा सीसा और कैडमियम बढ़ाउछि एणिकी किडनी रोग। कृषि उत्पादन में रहिथिबा सीसा और कैडमियम कारण बढ़ुछि किडनी रोगी। एने कृषि विज्ञानी माने एक भयंकर रिपोर्ट प्रदान करिसेंते। दिनकु दिन विश्व में किडनी रोग को नहीं चिंतार बढ़ी चली बेले भारत और ओडिशा एथुर बाद पड़िने।
ତେବେ ଖାଦ୍ୟ ଶସ୍ୟରେ ରହିଥିବା ଭାରି ଧାତୁ କାରଣରୁ କିଡ୍ନି ରୋଗ ହୋଇପାରେ ବୋଲି ଗବେଷଣାରୁ ଜଣାପଡ଼ିଛି। କୃଷି ବିଜ୍ଞାନୀମାନେ କଟକ ଜିଲ୍ଲାର ନରସିଂହପୁର ବ୍ଲକ ଏବଂ ତାର ଆଖପାଖ ଅଞ୍ଚଳରେ ଉତ୍ପାଦିତ ହେଉଥିବା ଖାଦ୍ୟ ଶସ୍ୟ ଓ ପନିପରିବା ସହିତ ମାଟିର ନମୁନା ନେଇ ପରୀକ୍ଷା କରିଥିଲେ। 2022 ମସିହା ଜାନୁଆରୀରୁ ମାର୍ଚ୍ଚ ମଧ୍ୟରେ 118ଟି ନମୁନା ସଂଗ୍ରହ କରାଯାଇଥିଲା। ଧାନ, ମୁଗ, ବିରି ଆଦି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପନିପରିବାକୁ ଏଥିରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ହୋଇଛି। ତେବେ ଧାନ, ପାଳଙ୍ଗ, ସୋରିଷରେ ଅଧିକ ଧାତୁ ରହିଥିବା ଜଣାପଡ଼ିଥିଲା। ସେଥିରେ ମୁଖ୍ୟତଃ ସୀସା, କ୍ୟାଡମିୟମ୍ ଭଳି ଭାରି ଧାତୁ ରହିଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ବିଶ୍ୱ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସଂଗଠନର ଧାର୍ଯ୍ୟ ମାନକଠାରୁ ଏହି ଧାତୁର ପରିମାଣ କମ୍ ରହିଛି। ତଥାପି ଏହା କିଡ୍ନି ଏବଂ ଅନ୍ୟ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି କରିଯାଇପାରେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଏହି 3 ପ୍ରକାରର ଧାତୁ କୃଷି ଉତ୍ପାଦନକୁ ପ୍ରଭାବିତ କରୁଛି। ବର୍ଷା ପାଣିରେ ଧାତୁ ଧୋଇ ହୋଇ ଆସିବା, କଳକାରଖାନା ଏବଂ ସହରାଞ୍ଚଳରୁ ନିର୍ଗତ ବର୍ଜ୍ୟ ଜଳ ବିଶୋଧନ ନକରି ନଦୀକୁ ଛାଡ଼ିବା ଫଳରେ କ୍ଷତିକାରକ ଧାତୁ କୃଷି ଉତ୍ପାଦନକୁ କ୍ଷତି ପହଞ୍ଚାଉଛି। ଫଳରେ ତାହାକୁ ସେବନ କରିବା ଫଳରେ ମଣିଷ କିଡ୍ନି ରୋଗରେ ଆକ୍ରାନ୍ତ ହେଉଥିବା ଅଧ୍ୟୟନରୁ ମଧ୍ୟ ପ୍ରମାଣ ହୋଇଛି। ଏଣିକି ଭାରତରେ ପ୍ରତିଦିନ 135 କୋଟି ଟଙ୍କା ରୋଜଗାର କଲା ଆପେଲ୍ କମ୍ପାନୀ। 50,000 କୋଟି ପାଖାପାଖି ପହଞ୍ଚିଲା ଏଣିକି ଇନକମ୍। ଯେତେବେଳେ ଭାରତରେ ଆପଲ୍ ଷ୍ଟୋର ଖୋଲାଗଲା ସେତେବେଳେ ଆପଲ୍ ଭାରତର ବଡ଼ ବଜାରରେ ଭଲ ଚାଲିବ ବୋଲି ଅନୁମାନ କରାଯାଇଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଏହା ପ୍ରକୃତ ଅର୍ଥରେ ପ୍ରମାଣିତ ହୋଇଥିଲା ପରି ମନେ ହେଉଛି। ବାସ୍ତବରେ ଆପଲ୍ର କ୍ରେଜ୍ ଭାରତରେ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ବ୍ୟାପୁଛି। ଏହାକୁ ପୁଞ୍ଜି ଦେବା ପାଇଁ କମ୍ପାନୀ ସମ୍ପ୍ରସାରଣ ଯୋଜନା ଅଧୀନରେ ଭାରତୀୟ ବଜାରରେ ବିସ୍ତାର କରୁଛି। ଏହି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ଆପଲ୍ ଦିଲ୍ଲୀ ଏବଂ ମୁମ୍ବାଇରେ ନିଜର ଷ୍ଟୋର ଖୋଲିଛି ଏବଂ ଆଗାମୀ ସମୟରେ ଆହୁରି ଅନେକ ସହରରେ ଷ୍ଟୋର ଖୋଲିବାକୁ ମଧ୍ୟ ଯୋଜନା କରୁଛି। ବାସ୍ତବରେ ମାର୍ଚ୍ଚ 2023ରେ ଶେଷ ହେବାକୁ ଥିବା ଆର୍ଥିକ ବର୍ଷରେ ଆପଲ୍ ଇଣ୍ଡିଆର ପ୍ରାୟ ଆୟ ବାର୍ଷିକ 48% ବୃଦ୍ଧି ହୋଇ 49,322 କୋଟିରେ ପହଞ୍ଚି ସାରିଛି। ଅର୍ଥାତ୍ ଆପଲ୍ ଇଣ୍ଡିଆ ଗୋଟିଏ ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ପ୍ରତିଦିନ ପ୍ରାୟ 135 କୋଟି ଟଙ୍କା ଆୟ ପଞ୍ଜୀକରଣ କରିଛି। ଏହି ଆକଳନଗୁଡ଼ିକ ବିଷୟରେ ଟଫ୍ ଲର୍ ଏବଂ ବିଜ୍ଞପ୍ତି ଜାରି କରିଛନ୍ତି। ଭାରତରେ ଆପଲ୍ର ରୋଜଗାର ଏବଂ ବର୍ଷର କ୍ରମାଗତ ଭାବେ ବୃଦ୍ଧି ପାଉଛି। ଗତ ଆର୍ଥିକ ବର୍ଷରେ ଆପଲ୍ ଇଣ୍ଡିଆର ପ୍ରାୟ ଥିଲା 33,381 କୋଟି ଟଙ୍କା। 2022-23 ମସିହାରେ କମ୍ପାନୀର ଲାଭ 77% ବୃଦ୍ଧି ପାଇ 2223 କୋଟିରେ ପହଞ୍ଚି ସାରିଛି। ଯେତେବେଳେ କି ଏହାର ପ୍ରଥମ ବର୍ଷ 2021-22ରେ ଏହା 1263 କୋଟି ଟଙ୍କା ଥିଲା। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି 3 ବର୍ଷର ଆପଲ୍ର 4 ଗୁଣା ଅଧିକ ମଧ୍ୟ ଏଣିକି ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ଏବେ ବିଶ୍ୱକପ୍ରେ ଲଜ୍ଜାଜନକ ପରାଜୟ ପରେ ଇସ୍ତଫା ଦେଲେ ପିସିବିର ମୁଖ୍ୟ ଚୟନକର୍ତ୍ତା ଇଞ୍ଜାମାମ୍ ଉଲ୍ ହକ୍। ବିଶ୍ୱକପ୍ରେ ପାକିସ୍ତାନ ଲଜ୍ଜାଜନକ ପ୍ରଦର୍ଶନ କରୁଥିବା ବେଳେ ପାକିସ୍ତାନରେ ହଇଚଇ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି, ଯାହାକୁ ନେଇ ପିସିବିର ମୁଖ୍ୟ ଚୟନକର୍ତ୍ତା ଇଞ୍ଜାମାମ୍ ଉଲ୍ ହକ୍ ଇସ୍ତଫା ଦେଇଛନ୍ତି। ବାବର ଆଜମଙ୍କ ଚାଟ୍ ମଧ୍ୟ ଲିକ୍ ହୋଇଥିବା ବେଳେ ମୁଖ୍ୟ ଚୟନକର୍ତ୍ତା ଇଞ୍ଜାମାମ୍ ଏବଂ ଉଲ୍ ହକ୍ ଇସ୍ତଫା ଦେଇଛନ୍ତି। କିଛି ପୂର୍ବତନ କ୍ରିକେଟର ଏହି ଲିକ୍ ମାମଲାରେ ପିସିବି ଅଧ୍ୟକ୍ଷ ଜାକା ଅସରଫଙ୍କୁ ଦାୟୀ କରିଛନ୍ତି। ସେପଟେ କିଛି ଲୋକ ଖରାପ ପ୍ରଦର୍ଶନ ପାଇଁ ବାବର ଆଜମଙ୍କୁ ଅଧିନାୟକ ପଦରୁ ହଟାଇବାକୁ ଦାବି କରୁଛନ୍ତି। ଇଞ୍ଜାମାମ୍ ଉଲ୍ ହକ୍ ତାଙ୍କ ଇସ୍ତଫା ପତ୍ର ପାକିସ୍ତାନ କ୍ରିକେଟ ବୋର୍ଡ ବା ପିସିବି ମୁଖ୍ୟ ଜାକା ଅସଫରଙ୍କ ନିକଟରେ ପଠାଇ ଦେଇଛନ୍ତି। ଇଞ୍ଜାମାମ୍ ଉଲ୍ ହକ୍ ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ଏହି ପଦରେ ରହିଆସିଛନ୍ତି। ପ୍ରଥମେ କାର୍ଯ୍ୟକାଳରେ ସେ 2016ରୁ 19 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପାକିସ୍ତାନର ମୁଖ୍ୟ ଚୟନକର୍ତ୍ତା ଥିଲେ। ସେ କୋଚ୍ ଭୂମିକାରେ ମଧ୍ୟ ଥିଲେ। ଏହାପରେ କିଛି ଦିନ ତଳେ ଅଗଷ୍ଟ ମାସରେ ତାଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ଏହି ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିଲା। କିନ୍ତୁ ନିକଟରେ ପାକିସ୍ତାନ ଦଳର ଖରାପ ସ୍ଥିତି ପାଇଁ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ଟାର୍ଗେଟ୍ କରାଯାଉଥିଲା। ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ, ଇଞ୍ଜାମାମ୍ଙ୍କ ବିରୋଧରେ ପାକ୍ଷପତିତା ଅଭିଯୋଗ ମଧ୍ୟ ଆସିସାରିଛି। ଏଣିକି ଭାରତ ସରକାରଙ୍କ ଅଧିକାରୀ ହେବାର ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ। ମାସକୁ ମିଳିବ ମୋଟା ଅଙ୍କର ଦରମା। ଶୀଘ୍ର କରନ୍ତୁ ଏଣିକି ଆବେଦନ। ଭାରତ ସରକାରଙ୍କ ଅନେକ ବିଭାଗରେ ସରକାରୀ ଚାକିରି ପାଇବାକୁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଥିବା ଯୁବକ ଯୁବତୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛି ଏକ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ। ଏଥିପାଇଁ ୟୁନିୟନ ପବ୍ଲିକ୍ ସର୍ଭିସ୍ କମିଶନ ବା ୟୁପିଏସ୍ସି ସହକାରୀ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପଦବୀ ପାଇଁ ପୂରଣ ହେବାକୁ ନିଯୁକ୍ତି ବାହାର କରିଛି। ଯୋଗ୍ୟ ତଥା ଆଗ୍ରହୀ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ୟୁପିଏସ୍ସି ଏବଂ upsc.gov.in ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍ ମାଧ୍ୟମରେ ଅନଲାଇନରେ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଏହି ନିଯୁକ୍ତି ଡ୍ରାଇଭ୍ ଅଧୀନରେ ସଂଗଠନରେ 44ଟି ପଦବୀ ପୂରଣ ହେବ। ଏହି ପୋଷ୍ଟଗୁଡ଼ିକ ପାଇଁ ଆବେଦନ କରିବାର ଶେଷ ତାରିଖ ହେଉଛି ନଭେମ୍ବର 16, 2023। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦାଖଲ ହୋଇଥିବା ଅନଲାଇନ୍ ଆବେଦନରୁ ପ୍ରିଣ୍ଟ ଆଉଟ୍ ବାହାର କରିବା ଶେଷ ତାରିଖ ହେଉଛି ନଭେମ୍ବର 17, 2023। ଯଦି ଆପଣ ମଧ୍ୟ ଏହି ପୋଷ୍ଟଗୁଡ଼ିକ ପାଇଁ ଆବେଦନ କରିବାକୁ ଆଗ୍ରହୀ, ଆପଣମାନେ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। ପୂରଣ ହେବାକୁ ଥିବା ପୋଷ୍ଟଗୁଡ଼ିକ ସ୍ପେଶାଲିଷ୍ଟ ଗ୍ରେଡ୍ 3 7ଟି ପୋଷ୍ଟ, ସହକାରୀ ପ୍ରଫେସର 39ଟି ପୋଷ୍ଟ, ପ୍ରଫେସର 1 ପୋଷ୍ଟ, ବରିଷ୍ଠ ଅଧ୍ୟାପକ 3ଟି ପୋଷ୍ଟ ରହିଛି। ଏବେ 1 ଜାନୁଆରୀରେ ସରଳ ଭାଷାରେ ଉପଲବ୍ଧ ହେବ ହେଲ୍ଥ ଇନ୍ସୁରାନ୍ସ ପଲିସି ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ। IRDAIର କମ୍ପାନୀକୁ ଦେଲା ବଡ଼ ନିର୍ଦ୍ଦେଶ।
जदि आपण मार्केट रे हेल्थ इंश्योरेंस करूछंती तेबे नुआ वर्ष रे एथिरे किछि परिवर्तन हेबाकू जाउछे। जे माने रिन्यू करिवे से माने पॉलिसी डॉक्यूमेंट एक स्पष्ट भाबरे मिलिबो। बीमा नियामक RID एवं आई हेल्थ इंश्योरेंस रे बिक्री करुथिबा कंपनी पे प्रस्ताव दैछि। एहार उद्देश्य स्वास्थ्य बीमा पॉलिसीधारी ग्राहक सूचना पत्र को सरल करने। बिजनेस टुडे रिपोर्ट अनुसार यह पदक्षेपर प्रथम उद्देश्य यही सीट को बुझा सहज, कारण एथिरे जेतेबेले जटिल आईन शब्द थाए। खबर अनुसार बीमा कंपनी गुड़िक निषिद्ध करने को पड़ो जे ग्राहक मैंने से पॉलिसी शर्तावली को सहजरे बुझीपारे। नियामक यार सर्कुलार कही जे किणा जाइथिबा नीतिर शर्तावली एवं शर्त गुड़िक बुझा नीतिधारी गुरुत्वपूर्ण रही। जेहेतु एक पॉलिसी डॉक्यूमेंट आईनगत जटिलतार परिपूर्ण हो पारे, एक डॉक्यूमेंट रहिबा जरूरी अटे। सरल शब्दरे नीतिर मौलिक वैशिष्ट्य गुड़िक व्याख्या करे एवं आवश्यक सूचना प्रदान करे बोली कहुछि।